काई सुंदर प्रकारेती वर्णन के मेले छ। अरे केलागो, झळ झळ तावडेम जावछ, पेटेर माई, पगेर माई चप्पल रेनी महाराज। कोनी काई? आणि तावडेर माई भुंजावच, भर उन्हाळेर माई बेटा सारू काबाड कष्ट करच, कष्ट करेर बादेर माई, कोडी कोडी धन कमायेर बादेर माई, पेटेन पाटो बांधताणी आवडा भलो बंगला बणावच आणि बंगला बणायेर बादेर माई बेटार सारी साहित्य करन चली जावच, ओन याडी कच। शाबास। कोनी काई? हावनी। याडीर माया, बापेर छाया आणि कृपारो सागर सेवा भाया, ये तीन वात छ। बाकी काई केर काम? सेवालाल, सेवालाल, सेवालाल। वा, वा। भाया तारो रे, रामराया रो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय सेवालाल, सेवालाल, सेवालाल। ए प्रभो, भीम नायक पिता धर्मणी माता। तप किदो भीमा जलमो सुरदाता। भीम नायक पिता धर्मणी माता। तप किदो भीमा जलमो सुरदाता। तप किदो भीमा जलमो सुरदाता। तप किदो भीमा जलमो सुरदाता। भाया तारो रे। सारी जगे मारे जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो। सेवालाल, सेवा। सेवालाल। भाया तारो रे, रामराया रो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। ओ हो हो हो। भीम नायक पिता धर्मणी माता। वा। तप किदो भीमा जलमो सुरदाता। शाबास। काई के मेले छ? तप किदो जना आवडा सुरदाता जलमोच। नाही तर सोपा छेई। गोरमाटी समाजेन जर भजन कळो विय, तो तमेन म कूचू, सेवा भायारोज उपकार छ। बाकी केरी छेई। आपण काई काचा? हा। घणे लोक छ की भा कीर्तन करच, भजन करच, पण सेवा भाया सरीको दाता गोरमाटी समाजेम कधी मळ्यावाळो छेई। हाई तमेन म लखन दूचू। का? हा। वेद शास्त्र गवाही दच। गणपती जको कतरा मेलेरो छ महाराज? गणपती कतरा मेलेरो छ? हा? कचन? सेवा भाया साती देवीर भळताणी असो कोई गोळी बणाई ती, वो साती देवी भळेर बादेर माई वो देवीरो घामेरो मेलेरो गोळी बणायर बादे मात्रा कोई पवित्र परमात्मा जन्म लिदोच। वा, वा। तमारे आणि हमारे समाजेर माई ओन जर भूलगे तो तमार कार्य चालेवाळो छेई। जगदंबा याडी छाया फैला। हॅलो। हॅलो। ये विषय पर सचिन भाऊ राठोड इंदूर समिती 51 रुपया आवच आणि विनोद बंडू राठोड ये भाऊ समिती सुद्धा 51 रुपया आवच। धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। चालू करेन सुरुवात करताणी असो कोई पवित्र परमात्मा आपणे गोरमाटी समाजेर माई छ। शूरवीर दाता वसंतराव नाईक हरित क्रांतीरो प्रणेता असो जन्मेन आयो। सेवा भाया कार्यक्रम चलेगो करताणी आपणेन भजन कळच। हाई वाजा केरो छ? ई वाजा तो। भायारो वाजा छ। गोरुमा। हो, हो। म्हणजे एकणाच दाबो नी, म्हणजे हमार काही एवढी जमीन ती पण। कोनी काई? ई वाजा केरोच, ई वाजा तो भायारो वाजा छ, गोरुमा वाजा गाजा छ, ई वाजा तो। वा वा। गोरुमा वाजा, ई वाजा तो भायारो। वा। गोरुमा। ई पोहरागडेमा वाजा। हो, ई उमरीगडेमा वाजा। जत देखू वत भायारो नगारा वाजा। हा, दूरे दूरे जाव गोर भाई, दर्शनी लागी सेन घाई। पोहरामा बापू तारी पूजा छ, गोरुमा वाजा, वाजा तो भायारो। वा। हो, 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 हो। ई पोहरागडेमा वाज, ई उमरीगडेमा वाज, जत देखू वत भायारो नंगारा वाज। वा, वा, वा। दूर दूरेती आवच गोर भाई, दर्शनेरी लागीच सेन घाई। पोहरामा बापू तारी पूजा छ, गोरुमा वाजा गाजा छ। कतेती आवच महाराज? यूपी, बिहार, हैदराबाद, कर्नाटकेर लोक जको वत धाटे आवच। का आवच? नी महाराज। कसे करता आवच? हानू जावच के? रामराया जागोजाग हिंडो। योगानंद बापू जागोजाग हिंडो। गामोगाम जाताणी मंदिर बंधायो। महाराज, ई काई मन मालम छे बे ना? ई बापूर हातेरी वात छ। गामोगाम जाताणी मंदिर बांधो, नानक्या मोठे डाये साणे नानक्या मोठ्यान समजायो की भा तम हानू वागो। काई के मेले छो? संत, मन प्रमाण ध्यान कोनी आरे, कारण की म बकम दन भजनेम छेचा, ओर करता दर्शे गाडकू छू। दयानिधी संत ते, मार्ग दाहुनी गेले आधी, दयानिधी संत ते। वो संत छ। अब वो काई के लागच की भा, ये मार्गेन जाओ। कोनी काई? ये मार्गेन आपणेन जायेती उद्धार वच। पण काई लोक काई करच, रामराव बापू के लाग, योगानंद बापू के लाग। मानो सजना, मनाओ मनेन, मत जाओ व्यसने अधीन, मत जाओ व्यसने अधीन। हो, हा, राजा चले गे, हो, राजा चले गे, रावणा चले गे, जाणू तोन वजी मन। येरे सारू करल साधन, एक दारू रो पेला भिया, मत लो हातेम, बरबादी वेगी जीवनीम। बर, मत जाओ व्यसने अधीन। अरे के लागो, यम बरबादी छ, मार्गेन मत जाओ। समाज मानच महाराज? तुकाराम महाराज जको, हा, समाजेन केकेन कटाळगो। सुभाष भ्या, तुकाराम महाराज जको समाजेन केकेन कटाळगो की करा रे बापांनो साधन हरीचे. वा, वा, वा। जेनी करणीचे करू नका। पण लोक माने कोनी। शेवटी कटाळन कटाळन भंडाऱ्या माळेप जातानी भजन किदो एकलो। हा। असो समाज। मानच काई? मानेवाळो छेई। कोण कच? जागो जागो रे इंसान, ई भारत देश महान, नेकीम मळछ मान, बदीम बदनाम रे। जलमेन आये छा हम, करो आछे काम रे। जलमेन आये छा भाई एक वेळा, वा। दुबार मळेनी। मनुष्य देह ई दुबार छेई। आछो भला आतच करेर छ आणि आतच भरेर छ। ईज हात कर आणि ईज हात भर। पेना लोक केते ते की बाप किदो तो बेटा भरस। पण आब छेई, आब तुरत आणि दान महापुण्य छ। आज कती करेर काम छेई। करन अतरा कोई सेवा भाया आपणे करता कार्यक्रम चलेगो भिया। अब याडीर भजन बोला आणि चालू करेन सुरुवात करा। मारे याडीरी मूर्ती दिसायनी, धुंडू तो कदी लाभेनी रे। मारे मालीरी मूर्ती दिसायनी, धुंडू तो कदी लाभेनी रे। मारे याडीरी मूर्ती दिसायनी, धुंडू तो कदी लाभेनी रे। ए माता मालीरी मूर्ती दिसायनी, धुंडू तो कदी लाभेनी रे। ए याडीरी मूर्ती दिसायनी, धुंडू तो कदी लाभेनी रे। ए 12 दन वेगो नामेरो जागरण। वा वा। सारी जनता करत तारो ध्यान। बोल, बोल, बोल। आखी माहिती करू सपाय। धुंडू तो अरे मालीरी मूर्ती दिसाय। धुंडू तो आओ, 13 दन वेगे याडीरो जागरण, सारी गणगोत करच तारो ध्यान, आखी माहिती असरू थपायनी। धुंडू तो कदी लाभेनी रे। सुरेश भैया, हा। आब काई कर, आता ती एवढी जो। ये गलीम जो, जो। हातेर माई कंदील ल, लाईट ल, फोकस ल। तरी लाभे। फक्त याडीन धुंडन लिया। कोनी लाभे। का? ओन काई कच? काई? नैनं छिन्दन्ति शस्त्राणि, नैनं दहन्ति पावकः। वा। ओन काई कच, ई आत्मा बाळेती बळेनी, काटेती कटायनी, देखे तो दिसायनी, वाळेती वळेनी। आत्मा ज्योति नजर नहीं आती, झिलमिल झिलमिल निसदिन चमके, चमके हीरा मोती। आत्मा ज्योति नजर नहीं आती। हा। नजर आवच काई? आयनी। कतरा एकदम धुंडे। हावनी। प्रयत्न करो, लाभेवाळ छेई। कारण की हाते माईती जर भाटा छुटगो, हा, चलेगो। आपण अचानक जरी मारे, आंगेरेन लागो चाहे मत लागो, जर लागो तो घणो काही लागच। हावनी। आणि लागो एकदा हुकगो तो हुक जाव। हाव। असो शब्द छ आणि असो आत्मा छ, पुन्हा मळेनी। मारे मावालीरी मूर्ती दिसाय। हे याडीरी मूर्ती दिसाय। ए दी बेटा करत तारो ध्यान। लाडी बेटा रोवत हुरद करण। ये मंडपेमा शोभा दिसाय। नाती पोत झुरच, नानक्या मोठे डाये साणे से गामेर सहकारी झुरच। कोनी काय? हाव। सेज तळमळ करच की भाई याडी चलेगी। हाव नी। कोनी काय? काई कच याडी चलेगी। परंतु भगवानेन जे प्रेमी रच नी, ओन ले जावच भगवान बी। अतरा सोपा छेई। कारण की ओन बी जसे प्रकारेती कमळेर फूल छ, वो फुलेन चारी वडीती काटा रच ओर संरक्षण महाराज। हा। कोनी काय? ऊ संरक्षण जर तुटगो तो ओन कोई तोडले जावच। वसे प्रकारेती भगवानेन एकच फूल आवडच। कोनी काय? जसो एक प्रेमळ फूल छ, वो फूल जको आज तोडन चलेगो, आज ये नगरी शोभा झल्लेगो, ये घरेर शोभा चलेगी, सेन तळमळ लागरी भा की एक याडी चलेगी। कोनी काय? हाव। असो कोई पवित्र परमात्मा जन्म दिनोच भिया, ओरे करता संत जनेरो उपमान छ की भा एक भगवंतेरो भजन करो, भजन ते वंगळवानी नरकात जाणे चुकेना। भजन जर थोडाशेको वाकडो चलेगो तो नरकेन जाणू लागच। ई भजन कोई सोपा छेई। भगवानेरो भोजन करन के मेलेच। भजन ई एक भगवानेर भोजन छ, एन प्रेमेती गाणू लागच, जतरा आवच ओतराच गाणू लागच। जास्त अपेक्षा करेन जमेनी, कारण की जर किदे तो भगवान आपणेनु सोपा छेई। ओर मायाच कळेनी। भगवान तेरी लाठी आवाज नहीं देती, कहाँ पड़े चोट मालूम नहीं होती। वाह। के पर पड जाय, ओर मेळ लागच काई? लागेवाळो छेई। करतानी भगवानेन अपेक्षा करा की भा बेटी झुरच आणि सारी नाती पोत झुरच, जणू बेटी केला, बेटी छेनी याडी? छेनी? दी छेनी? पच ऊ बेटी केलाग, भगवानेन सेवा भायान भांडच केलाग, कसेन जगवतायो रे, वतायो रे नसीबा लायवाळो, ले जायवाळो, लायवाळो, ले जायवाळो। 13 दन वेगे बापू, याडी दिसेनी हमनेन, काई गुनो किदे प्रभु, झल्लेगो छोडन। करतानी ये विषय पर रमेश भैया चव्हाण, केंद्री तांडा, भैया सामुती 51 रुपया, धन्यवाद। रामकोर भारत चव्हाण, याडीर मोठ बेटी, ये बाई सामुती सुद्धा 51 रुपया आवच। धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। चालू करेन सुरुवात। 13 दन वेगे बापू, याडी चलेगी छोडन। दिसेनी हमनेन। दिसच काय प्रदीप? कसेन जगवतायो रे, वतायो रे नसीबा लायवाळो, ले जायवाळो, लायवाळो, ले जायवाळो। लायवाळो, ले जायवाळो, लायवाळो, ले जायवाळो। हा, काई गुनो किदो राम प्रभु हमने, भूखे प्यासे बैठे हम ओरे चरणेम। कसेन जगवतायो रे तारो रूप निराळो, कसेन जगवतायो रे तारो रूप निराळो, कसेन दुनिया वतायो रे, वतायो रे नसीबा लायवाळो, ले जायवाळो, लायवाळो, ले जायवाळो, लायवाळो, ले जायवाळो। एक वाली गोरू रोर, एक सेवा भाया, तारे आधारेती प्रभु जीवन जगिया। फेर होटो लियानी रे याडीन होटो लियानी। होटो लियानी रे मातान होटो लियानी। ये दुनिया मा दिकानी रे, लियानी रे दया लायवाळो, ले जायवाळो, लायवाळो, ले जायवाळो, लायवाळो, ले जायवाळो। सेवाभाया, तारे आधारेती प्रभु जीवन जगिया। फेर होटो लियानी रे, याडीन होटो लियानी। लावच काई? भगवानेन भांडस केलाग, भगवान, काई गुनो किदे प्रभु माता मावलीन, 13 दन वेगे भूके प्यासे हामरेन। बाटी छे पेटेन क्रोध करन रोवच केलागो, याडीन झल्लेगो भगवान पवित्र परमात्मा, हम काई गुनो किदे ये जन्मेम लातानी हमेन याडीरो असो दुःख दखाडरो छे। जन भगवान सेवाभायान भांडस केलागो, प्रभु, तारेच भरोसे हम जीवन जगा छा रे, पण फेर होटो लिया। केन? ये याडीन। याडी काई छ मालम छे? 9 मिना 9 दन पेटेम वगाई याडी, तारे सारू बाळा वेलाती दन काढी। मारे चिमुकले बाळेन हृदयम वसायु याडी, कैक दन बीते याडी, उरो रोदन काढी। ऊ बाप घरेम पीवा दारू, याडी हिम्मत कोनी छोडी। पेटेन पाटो बांधन किदी ताडा तोडी। मजूरी कमान, मजूरी कमान, शाळेम शिकायु याडी। तारे सारू बाळा वेलाती दन काढी। अरे याडी जको मजूरी कमाताणी, पेटेन पाटो बांधताणी, बेटान साहेब बणावस। ऊ जर साहेब असो कार्य शेवटे न किदो महाराज, तो वो कार्यार फायदो छेई चा। असो जर कार्य किदो तो भगवानेन सुद्धा आनंद होच। ओन कच तयांचे हरिख वाटे देवा। कुळी कन्या पुत्र होतील जे सात्विक, तयाचा हरिख वाटे देवा। भगवानेन आनंद होच की भा असे बेटबेटा जन्मेन ला आणि आज सेवा शेवटेन हमेन घडे the, हमेन काहीच चायनी। करताणी याडी रूपमा सेती मोठ छ जगेर माई। तम कतराई बी जरी गायन करते हियो आणि कतराई बी अभंग बोलते हियो, जर याडीर अपमान न गातो आतो तो तमार काही फायदो छेई चा, कारण की जन्मेन ऊज लाई छ आणि दुनिया ईज वताई छ आणि ईज खरे देव छ। कोनी काई? मने माई पको विश्वास आवच। याडी बापा घरे माई खरे देव छ। वा वा। या मने माई पको विश्वास आवच। घरे माई, घरे माई, खरे देव छ। मने माई पको विश्वास आवच। याडी बापा घरे माई खरे देव छ। ए मने माई पको विश्वास आवच। याडी बापा घरे देव, घरे देव छ। मने माई पको विश्वास आवच। याडी बापा घरे माई खरे देव छ। ए विश्वासेम भिया सेती मोठो छ फळ। विश्वास छेनी वत सारी निसफळ। बोल, बोल। पछ विश्वासे माई सारी नाव जावत। याडी बापा घरे माई खरे देव छ। मने माई पको विश्वास आवच। याडी बापा घरे माई खरे देव छ। मने माई पको विश्वास आवच। याडी बाप घरे माई खरे देव छ। वा, वा, वा। याडी बाप घरे माई खरे देव छ। ओन काई केमेले छ? स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी। कतरा जगेर हेतो, सारी राज्य दरबार वेत्तो, सारी कार्य वेत्तो महाराज। तमेन कोनी केते हम, कारण की याडी सेवा तमेन भरपूर घडमेली। कोनी काई? वो बी पुण्य लागच, पुण्य से कार्य वेनी। का की जया का मात पितु रे, तया का सेवेसी लोन कीजे करन कच। कारण की जेर याडी बापेर, जेन रोजेर दर्शन घडतो वेणु, ओर अतरा पुण्यवान जगेर माई कोई छेई। जेर याडी बापेर रोज दर्शन घडतो वेणु, ओर अतरा पुण्य जगेर माई केनी छेई। मुंडो दिखे नी चाय केरे, उठ परभाती। कोनी नी, हाई कलियुगेर वाळ छ। ऊ केहे पुरता छ। पण शास्त्र पुरावा छ की भा, जेर घरेर माई रोज याडी बापेर दर्शन हेतो हेणो, ओसो पवित्र म्हणजे ओर पुण्य केनीच मळेनी। तम कतराई कष्ट करो, अन आवडा भलो जीवन देताणी बी फायदो छेई। ओनच के मेले छ, तया का शरीर सेवेसी लोन कीजे। ओ शरीरेन आवडी कोट मोठ उपमा दे मेले संतजन, मन केतु आयेनी, कारण की मार आत अधिकार छेई। म तमार बालके प्रमाण छु, आज जे हमार गुरुजन बेठे ओंदुर समोर, ओंदुर समोर म काई बोलू, मनच कोनी कळरो छ। मारी बोबडी बोली वायनी रे हरी, तारो भेद कळेनी रे। मारी बोबडी बोली वायनी रे हरी, तारो भेद कळेनी रे। मारी बोबडी बोली वायनी रे हरी, तारो भेद कळेनी रे। ए मारी बोबडी बोली वायनी रे हरी, तारो भेद कळेनी रे। मारी बोबडी बोली वायनी रे हरी, तारो भेद कळेनी रे। आओ, मारी बोबडी बोली वळेनी रे हरी, तारो भेदच कळेनी। कळच काई? जर असे मनक्या हुड्यांग बेसगे। अब सुभाष महाराज वेगो, हमार राजू महाराज वेगो, म एक नानक्यासो माटीस बेन काई, म काई भजनकार पेलवात छेई। महाराज, म तमेन सत्य कूचू, म काई महाराज छेई, कोई कविकार छेई, एकदम सामान्य मनक्या छू। कोनी, मन जतरा आवच ओतराच कूचू। का की खरो बोलेन लाज छेई। म एक तमार चरणेर दास छू, म करई मरई भजनेन हुबर जाऊ छू, पण तमार करपाच एकदा हुबर गो। बेसून तो कतराई तास म भजन करू छू। हाई पुण्य तमार छ। हाव। हाई पुण्य तमारच चावछ, कारण की एकमेकेर जर आशीर्वाद रिदो नी महाराज। गुरु तमारच पगेर आशीर्वाद। महाराज 3 तास भजन कीर्तन करस। सुभाष महाराज आबाल कीर्ती आपण भ्या। 3 तास महाराज कीर्तन करस। एकच महाराज। पण जे काही पब्लिक छ, 1000, 2000, 4000 पब्लिक अतरा को बी आवाज करेनी। का? ओन किंमत। कारण वो आदर करच, ई आदर जर करते हेणो, येनच घणो मोठ पुण्य के मेले छ। कोनी काई? ईच मोठ शक्ती छ, कारण की कृपा ओन के मेले छ नी महाराज जन केरतो, तुम्ही कृपावंत, कोनी काई? कृपावंत व्हावे घेती सज्जनांचे नावे। कोनी काई? असो कोई भगवानेर महत्व छ करताणी भगवाने कन अपेक्षा करा की भा, हम ये जीवन रूपी नया माईती आमेले छा आणि येन लंगायेर तारोच काम छ। करताणी संत जनेर उपकार मोठो मुपकार। जीवडा मळो एक बार, येन आछो सदार जायवाळो रे तोता। मळेनी दुबार जायवाळो रे तोता। मळेनी दुबार। जीवडा मळो एक बार, येन आछो सदार जायवाळो रे तोता। कोडी कोडी धन कमाए, जन्मेन लाए। वा, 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 वा। उपकार फिटेनी, ओ गुण गाए। उपकार फिटेनी ओ गुण गाए। वा, वा, वा। उपकार फिटेनी ओ गुण गाए। आछो मळो। येन आछो सदार जायेवाळो रे तोता, ई मळेनी दुबार। मळच काय सुरेश भिया? कतराई बी जन्मलो नी तम। करतानी वेवी सेवा, पवित्र परमात्मा सेवा भाया योगानंद बापू एंदूर चरणी अर्पण करतानी मार पुरता कार्य सादर कीदो। वेडे वाकुडे गैल परी तुझा दास म्हणवेल, काहीतरी चुकी भुली वेगी हेणू, तर तमार बालक करतानी मन पदरेम लेलीजो आस अपेक्षा करूचू आणि आतच थांबूचू। जगन्नाथ प्रकाश चव्हाण, वीरगव्हाण, ये भिया सामुती 51 रुपया आवच, धन्यवाद। सेवा भायार आशीर्वाद। चालू करेन आतच पूर्णविराम। आणू आला गोरे दयाळू तो नयाळू रे।